तःधं मखु। आः थ्व झीसं चिवाद्यःलय् छु धयातःगु ले धकाः धाःसा चिवाद्यःयाथाय् च्वंम्ह पञ्चबुद्ध, पञ्चबुद्ध धकाः धइ उखुन्हु धायेधुन वैरोचन तथागत जुल हला। अन वया अक्षोभ्य तथागत जुल, रत्नसम्भव तथागत जुल, अमिताभ तथागत जुल, अमोघसिद्धि तथागत। आः थ्व चाहिँ न्याम्हय्सित झीसं सीके माः का। आः थ्व चाहिँ झीसं न्ह्याबलें नं सीका तये माः का थ्व। थ्व थुके जक भाभाथय् जक मखु कि कण्ठय् वय्के माः का। वैरोचन, अक्षोभ्य, रत्नसम्भव, अमिताभ, अमोघसिद्धि। आः थुके फुक्कं न्याम्ह दु का। हला। आः थुके करुणा चैत्यया दुने झीसं चैत्य स्वयेबलय्, चिवाद्यः स्वयेबलय् च्वय् च्वंपिं चिचिधिकःपिं प्यम्ह खने दइ का, खला, दकलय् न्हापां का। हला। अले ततःगः चिवालय् ला ततःगः मं तया तया। आः झी जूसां पिने पिने च्वं थन ततःगः चिवालय् ला ततःगःपिं नं दु नि पञ्चबुद्धपिं, खला। व प्यम्ह जक तया तइ, उखुन्हु धइथें नं तुं न्याम्ह झीसं छुके खनी ले धाःसा गर्भय् च्वनाच्वनीम्ह धयो दथुइ चाहिँ नि वैरोचन तथागत, व दथुइ लाक च्वनाच्वनी छगू मण्डः धकाः बिचाः याये धाःसा ला, थ्व छचाः मण्डः दु, उके दथुइ लाक चाहिँ नि छु धाःसा वैरोचन तथागत च्वनाच्वन। अले व चाहिँ नि वयां पूर्व धकाः धयो पति वयां न्ह्यःने लाक सु च्वनाच्वन धाःसा अक्षोभ्य तथागत च्वनाच्वन। अन थेक चाःहिलेगु झीपिं, झी चिवा चाःहिलेगु, जवं चाःहिली नि हला। छम्हय्सित चाःहिले धुनाः मेम्ह वइ, मेम्ह वइबलय् चाहिँ नि व दक्षिण दिशा लात। व दक्षिण दिशाय् च्वंम्ह रत्नसम्भव तथागत धकाः सीक्यू। अन वया थुके पति च्वंम्ह छु धाःसा हानं चाःहिलेबलय् पश्चिम दिशा स्वयाच्वंम्ह अमिताभ तथागत धकाः सीक्यू। हानं थेक वयेबलय् नागं कुयाच्वंम्ह अमोघसिद्धि तथागत धकाः सीक्यू। आः थ्व हे न्याम्हय्सिगु तुतः ब्वनातःगु धकाः सीक्यू। अले व हे तुतःयात थुकथं थुकथं भाव यानाच्वन। वसपोलपिं गज्याःपिं, व गुलि गु दिशाय् स्वयाच्वंपिं, छु वर्णयापिं धकाः धयो वर्णन यानाः जक तःगु थ्व। व छुं नं मखु का। उकिं मध्य वैरोचनं बुद्ध धकाः धाः, मध्य धयो दथुइ लाक धाःगु का। मध्य धाइ नि झीसं, हला, न्याम्हय्सिनं स्यू नि मध्य धकाः। दथुइ लाक वैरोचन तथागत च्वनाच्वन, गथे यानाच्वंम्ह, थथे यानाच्वंम्ह धकाः धयो सीकल का। आः थुके धया ला मतः का, जिं धयागु का। व ठ्याक्क च्वनाच्वनी का। व गन स्वयेबलय् हानं छकः धाइ नि। आः व नं स्वये ला सय्के माल नि। व स्वय्केगु धकाः धयो स्वयम्भुइ त्वाथलं थाहां वने साय्‌त निम्ह जःखः तयातःगु दु, जवय् च्वंम्ह वैरोचन, अन नापं च्वंम्ह अक्षोभ्य धकाः धयागु सीका तये माः का ला। आः गन गन नं दुका थथे सत्ता निका झ्याःसा वैरोचन तथागत धकाः हला। व चाहिँ नि मध्य दथुइ लाक वैरोचन बुद्ध च्वनाच्वन। अले वसपोलया पुत्र धायेबलय् छु? वसपोलया काय् धाःगु का। वसपोलया काय् धाःगु, वं जन्म यानातःगु काय् धाःगु मखु। धर्मपुत्र धाये थें धर्मपुत्र झी कयाः नि। धायेबलय् झी काय् ला मखु नि। धर्मया काय् धाये थें तुं, अले छु धकाः धाःसा गुरुबा धाइ नि। गुरुबा धाःसा गुरुया काय् ला मखु नि। व धर्मया गुरुयात स्यना तयातःम्ह शिष्य जुयाः वं गुरुयात बा धाइ का, गुरुबा धाइ का। अथे थें तुं हे थ्व बुद्धपिनि पुत्र धाःगु छु धाःगु धाःसा, बुद्धपिनि पुत्र धयो बोधिसत्व धाःगु, व नं च्वय् लाःपिं बोधिसत्व, नापं च्वनीपिं बोधिसत्व धाःगु का। उकिं वैरोचन नाप स्वापू दुम्ह, तसकं घनिष्ठ दुम्ह, नापं च्वनीम्हय्सिगु नां समन्तभद्र बोधिसत्व धकाः धयो थन च्वयातःगु खः। मध्य समन्तभद्रक, उकिं समन्तभद्र तथागत वसपोल नं दथुइ लाक हे च्वना बिज्यात, व नं पिने खने दइगु पति मखु का, हला। अथे धकाः धयो छु धाःसा न्हाचः धयो पति प्यम्ह तथागत पिं च्वय् चाहिँ नि चिचिधिकः यानाः तयातइ। वयां क्वय् क्वय् छु तयातइ धाःसा बोधिसत्वपिं तयातइ, भचा ततःधिकःपिं। चिबलय् तयातइ नि। व धाःसा नि थ्व वैरोचन तथागत नं उके खनी मखु। उके दुने च्वंम्ह पति छु धाःसा रत्नसम्भव बोधिसत्व धइम्ह नं खनी मखु का। आः खने दइपिं सु धकाः धाल धाःसा, आः मेगु क्वय् वइ, आः उकेत छगू व सिमरः का। वैरोचन तथागत गुम्ह चिवाया दथुइ लानाच्वन, उके दथुइ नापं तुं हानं समन्तभद्र बोधिसत्व नं बिज्यानाच्वन, गन बिज्यानाच्वन धकाः धाःसा मध्य सिंहासनं पद्म धाःबलय् व पलेस्वां दुपति, सिंह आसन दुपति, पलेस्वांया द्यःने धाःबलय् व सिंहासन पद्म धाल नि, पद्मया द्यःने गज्याःम्ह ले धकाः धाःसा श्वेत वर्ण, श्वेत धयो तुयु वर्ण। हला, गथे धाल नि, वं नवायाच्वंगु दु नि। वसपोल श्वेत वर्णम्ह वैरोचन तथागत गुम्ह दथुइ लाक च्वनाच्वंगु खः, दिशा मध्य दथुइ लाक च्वनाच्वंम्ह सिंहासन पलेस्वांया द्यःने च्वनाः समन्तभद्र बोधिसत्व नापं तुं च्वनाच्वंम्ह वैरोचन तथागतयात नमोस्तुते, छलपोलयात जिं नमस्कार याना धाःगु छगू श्लोक का खला। अन वया आः पूर्वय् वया धयो नि हला, वसपोलया न्ह्यःने तुं पूर्व, पूर्व धइगु पूर्व दिशाय् स्वयाच्वंगु निभाः लु धाःगु का। निभाः लु स्वयाच्वंम्ह सु धायेबलय् पूर्व अक्षोभ्य सम्भव धइगु पति पूर्वय् अक्षोभ्य तथागत बिज्यानाच्वन। सुनाप बिज्यानाच्वन धाःसा वसपोलया क्वसं तुं धाःगु चाहिँ नि वज्रपाणि महाबल, महाबल धइगु तसकं बल्लाःम्ह धकाः धाःगु का। महाबल धकाः धइगु उखुन्हु जिं छकः कने धुंकल थें च्वं, वज्रपाणिया पति विशेषण जिं कने धुन, थुलि थपाय्सकं व बल्लाःम्ह। हला, वसपोलं वज्र ल्ह्वना ल्ह्वने हे मफु सुनानं, वं ल्ह्वना कन धकाः छकः उखुन्हु बाखं कने थें च्वं जिं। हला, अज्याःम्ह बलवानम्ह धाःगु चाहिँ नि छु धाःसा बुद्ध शासनयात न्ह्याबलें इमिसं रक्षा याना तये धकाः भाला कयाच्वंपिं धाःगु का। उकिं जुयाः अक्षोभ्य तथागतया मूलम्ह बोधिसत्व, बोधिसत्वपिं सकलें नं मूल खः। अय्सां नं मध्ये नं मूलम्ह चाहिँ नि छु धाःसा वज्रपाणि बोधिसत्व धाःगु थन का ला। उकिं गज्याःम्ह तसकं बल्लाःम्ह महाबल। आः गथे यानाच्वंम्ह ले धकाः धाल धाःसा व अक्षोभ्य तथागतया चाहिँ नि वाहन छु धकाः धाःसा च्वय् वाहन तयाः मतःगु पति मरु, हुंकन सिंहासन धकाः धइगु सिंहयात आसन यानाच्वंम्ह धाःगु का। सिंह गयाच्वंम्ह धइगु पति वैरोचन जुल। आः थन छु गयाच्वंम्ह धाःसा किसि गयाच्वंम्ह, गज धइम्ह किसि का। गज धकाः संस्कृत भाषां धाःगु खः ला, व किसि जुल। किसि जुयाच्वंम्ह गज्याःम्ह ले वया रूप धकाः धाल धाःसा नीलवर्ण, आकाश थें ज्याःम्ह, वचुम्ह। अथे लुमंकेगु का, अक्षोभ्य तथागत गज्याःम्ह, वचु स्वम्ह, व धइगु आकाश थें ज्याःम्ह। वसपोलयात नं जिं नमस्कार याना। ते धइगु वसपोलयात नमस्तुते, वसपोलयात नमस्कार याना धाल का। आः अन अय्क चाःहिलाः पश्चिमं ठ्याक्क वल का। आः छगू वय्सा दक्षिण दिशाय् लात छिपिं हला। अन छु दयाच्वन धाःसा रत्नसम्भव तथागत दयाच्वन। व रत्नसम्भव तथागतया मूलम्ह पति बोधिसत्व छु धाःसा रत्नपाणि बोधिसत्व। व गज्याःम्ह ले धकाः धाःसा जाज्वल्यमान तेज दुम्ह। हला, वसपोल चाहिँ नि छु ला महातेज दुम्ह धकाः धाः। आः वसपोल रत्नसम्भव जाज्वल्यमान तेज दुम्हय्सिनं छु गयाच्वन ले धाःसा तुरंग धइगु पति सल का। आः थ्व संस्कृतं भचा सीकेमाः का, गज धाल ला हात्ती, तुरंग धाल ला मखु ला, किसि, सल धकाः सीकेमाः का। उकिं जुयाः थ्व तुरंग वाहन धकाः धइगु, वाहन धइगु, वाहन गयाच्वंम्ह धाःगु जुल का। उकिं जुयाः घोडाबां कयाच्वंम्ह धायेत तुरंग वाहन, अले वसपोल सम्पूर्ण पीतवर्ण हं, फुक्कं मछम्ह व गुलि जुयाच्वं पीत धकाः धइगु म्हासु स्वं लुँ थें, गज्याःम्ह धकाः धाःसां पाः कयातःगु लुँ थें धाःगु का। पाः कयातःगु लुँ थें धकाः धइगु पति छु धाःसा लुँ थें नि नाय्की नि, नाय्कीबलय् झल्ल थी का ला। अय् पाला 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 थ्यानाच्वंम्ह धाःगु का। म्हासु स्वनी नि लुँ धइगु, थ्व यम्ह धकाः धाःगु। वसपोलयात नं जिं नमस्कार याना धकाः धाः। दक्षिणय् सिधल का। आः पश्चिम स्वयावन का। पश्चिम स्वयावनीबलय् छु दइ? पश्चिमय् धाःबलय् पश्चिमय् छि, नेवाः भाषां नं पश्चिमय् जुल नि, मखु ला? पश्चिमय् लाःम्ह सु धाःसा अमिताम्भव, अमिताभ तथागत। हला, व छु धकाः धाःसा सुनाप च्वनाच्वन? पद्मपाणि। पद्मपाणि धइम्ह सु? का छपिं संस्कृत धयाबिज्याहुँ पद्मपाणि। मुझे ध्यान न ला, पद्मपाणि धइम्ह सु का? ए, पद्मपाणि धकाः व का मुझे ध्यान जे। पद्मपाणि हो, उलि मुझे खँ वने धुंकल। मखु या, पद्मपाणि धइम्ह सु धइगु, पद्मपाणि बोधिसत्व धइम्ह सु? आराधितो धकाः अय् ब्वने धुंकल, देव मनुष्य ब्वने धुंकल। आ, पद्मपाणि धइम्ह करुणामय धइम्ह मसिल का। मजिल, अथे ला मजिल। पद्म धइगु ल्हाः, पलेस्वां धाःगु का, पाणि धइगु ल्हाः का, करुणामय धाःगु का। उकिं अमिताभ तथागतया मूलम्ह बोधिसत्व सु धाःसा करुणामय। आः झीथाय् करुणामय आः रथय् थनाः साला हयाच्वंम्ह करुणामयथाय् छु जुइ? अन थाय् लाक करुणामय छम्ह तयादी धइगु, असिनि अमिताभ तथागत तयादी धइगु मखु ला? अमिताभ तथागत तयाच्वंगु जुयाः वया मूलम्ह पति बोधिसत्व करुणामय, वइत पद्मपाणि नं धाइ, वइत लोकनाथ नं धाइ, वइत लोकेश्वर नं धाइ, वइत बुंगद्यः नं धाइ, व लस्करं ह्वाःम्ह द्यः नं धाइ, हला? गुलि जक धाये वइत। आर्यावलोकितेश्वर नं धाइ, यक्व दु का वया नां। हला, उकिं जुयाः थ्व अमिताभ तथागतया मूलम्ह बोधिसत्वया नां पद्मपाणि करुणामय खः। आ, गय्म्ह करुणामय धाःसा कृपावन्त हं। हला? कृपावन्त धकाः धइगु आपालं कृपा दुम्ह, करुणा दुम्ह। सु करुणामय ला कृपा दुम्ह नि, हला? उकिं जुयाः कृपावन्त धाःगु जुल। आ, व गन च्वनाच्वंम्ह ले धकाः धायेबलय् वसपोल मयूर, मयूर धाल ला छु? म्हय्खा, म्हय्खा गयाच्वंम्ह धाःगु का। उकिं जुयाः म्हय्खा गयाच्वंम्ह सम्पूर्ण रक्तवर्ण, वसपोलया म्ह गय् धकाः धाःसा रक्त धयागु छु? हि धाःगु। हि धयागु छु धाःसा ह्याउँगु धाःगु जुल मखु ला, रक्त धयागु ह्याउँगु धाःगु। उकिं रक्तवर्ण धकाः धयागु ह्याउँस्वंम्ह। उकिं जुयाः करुणामयया थन छ्यनय् च्वने जुल, अमिताभ तथागत तयातल। वसपोलया किरणं यानाः करुणामय तुयूम्ह, करुणामय ह्याउँस्वनावंगु। उकिं करुणामय गथे ह्याउँस्वन धाःसा झीसं धाये फय्केगु का। हला, आः रथय् छकः नं स्वये सय्केगु, रथय् व जक स्वयाः नं मगाः, रथय् नं फुक्कं स्वये सय्केगु का। झी जूसा छु धाइ? खिचय् मजबू स्वः वनेगु धयागु स्यू ला? व स्यू ला? स्यू होला? खिचय् मजबू स्वः वनेगु धयागु मस्यू ला? हँ? अब धाःगु छु धाःगु ले? अब सन सीका तये। छ ला खिचय् मजबू स्वया वंगु धकाः धाइ। व धाःगु छु धाःसा व नं थुइका बीका नि। छाय् धाःसा खँय् खँ वल न्ह्यइसंगु खँ कनेमाः का ला। अले न्ह्यः मवइ, गुलि गुलिस्यां न्ह्यः वया वयंगु ला। व धर्मया खँ कनेबलय् मिखा पल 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 जुया वया। व धाःगु छु धाःगु धकाः धाःसा छम्हय्सित खिचा बुल धाःगु नं हं, हला, छम्हय्सिनं। ए, छं चले छु धकाः धाःसा अन खिचा बुल, ग्वम्ह बुल स्वया धाल का। आः खिचा बुल धाःम्हय्सिनं आसे न्हि धकाः धस्क स्वयाः ल्याः खाना वल का व। खुम्ह धकाः खुम्ह बुइ बुल धाल का। अले मिसाम्ह ग्वम्ह, मिजंम्ह ग्वम्ह धाल, आः व नं स्वयाः मया हानं स्वः। ए, मिसाम्ह निम्ह, मिजंपिं खुम्ह, प्यम्ह धकाः धाल का। तुयुपिं ग्वम्ह, पिं ग्वम्ह हानं स्वः वन का। व धाःगु का, खिचय् मजबू स्वः वनेगु धाःगु। फुक्क फाक्कं दक्वं मस्वसे टुक्रा टुक्रा, टुक्रा टुक्रा, टुक्रा टुक्रा यानाः स्वया वयेत खिचय् मजबू स्वः। सिल ला? थ्व थ्व नं सीका तयेमाः, छाय् धाःसा धाल, छु धाः, छु धाः जुल का ला, व धाःगु का। अय् धयाः जिं धायेत्यना छु धाःसा, करुणामय रथय् वनेबलय् फुक्कं छु स्वयेमाः धकाः धाःसा, दक्वं स्वयेमाः धयागु छु धाः, घःचाः स्वयेमाल, मखु ला? अले व जनसं ध्वंम्ह स्वयेमाल, अन ल्यूने च्वनाच्वंम्ह द्यःत छम्ह तयातःगु नं दु, व द्यः खंके माल। अले करुणामयथाय् चाहिँ नि छु व लुखा लुखा प्यंगू लुखा दइ नि, उके त्वलं स्वयेमाल, हला? अथे स्वये सय्केमाः का। नत्र छु धाःसा, झीपिं छु धाःसा, मुसि सय्काः सीका तइपिं छुं नं मखुत ला, मिले मजुल। धयागु छु धाःसा, न्ह्यागु स्वःसां भचा पूवंक स्वयेमाः का। अथे धयागु का जिं। आः व स्वयेबलय् छु धाल धाःसा, व करुणामयया ध्वाखय् च्वय् अमिताभ तथागत दइ का। आः देगुन रसक स्वयेगु का। ठक्क च्वनाच्वंम्ह करुणामय दइ। असिं व अमिताभ तथागत दइ, अमिताभ तथागत थथे च्वनाच्वनी नि खला। थुके ला च्वया मत, थथे च्वनाच्वनी का। अन वया छु धाःसा व रथ धकाः धाःगु पति, व अन रथ तयातःगु दु नि, एक बाल्टी थें तयातःगु पति। उके चाहिँ नि छु धाःसा, द्वहंत तयातल, गरुड तयातल, आदि इत्यादि तयातल। व धयागु छु धाःसा फुक्कसिया बाहां का, गुलिस्यां मतलब नारायणया बाहां, गुलिस्यां चाहिँ नि छु धाःसा सरस्वतीया बाहां, गुलिं चाहिँ नि छु धाःसा महेश्वरीया बाहां, थथे थथे फुक्क तयातःगु का, व छगू का। अन वया व धंमा धकाः धयागु कर्कोटक नागराज का व। मला, घःचाः धकाः धइम्ह प्यम्ह भैरव का व। मला, अले व स्वंगः मिखा तयातःगु त्रिनेत्र धकाः धाइ का, स्वंगः मिखा अग्नि का व। अय् तयातःगु दु का, हला। अन वया चन्द्र सूर्य दु का, अले व थ्व सुमेरु पर्वत धकाः उखुन्हु धइ नि, सुमेरु पर्वत का। अन वया च्वय् चाहिँ नि छु जुल, उखुन्हु धइथें दु पलेस्वां धयागु ग्वाराबाय्म्ह व, वयां च्वय् सहस्रदल पलेस्वां तल, अन वया कलशय् स्वां बुल, अले व छु, धाकिबाय्म्ह व धाल, व चाहिँ नि छु झी तलाउ जुल। व तलाउलय् चाहिँ नि छु धाःसा स्वयम्भू उत्पत्ति जुल धकाः धइ। अन वज्रसत्व छम्ह गथे च्वनाच्वनी, घण्ट, वज्र घण्ट ज्वनाच्वनी का। ठ्याक्क च्वनाच्वनी का। च्वनाच्वनी का। व धाःगु या स्वयम्भू धाःगु का। व धयागु वज्रसत्व धाःगु का। हला। आः थ्व फुक्कं स्वये फत ला व, अले झीसं मखु छु धाःसा भचा खनीगु का। आः नत्र छु मखन धाःसा नि छु धाःसा, आः करुणामय गय्म्ह धकाः धाःबलय् उखुन्हु छकः जिं धायेधुन, ख्वाःपाः छकः तिका यंकूगु पति बाखं मकना नि ला? हला? ख्वाःपाः तिका यंकूगु बाखं। व झीपिं मसल ला अप्वः जुइका, जान्ने जुइ ला, हाल ला नं ख्वाःपाः तिका यंकी या का। हला? उकिं जुयाः आः थ्व चाहिँ नि छु धाःसा बिस्तार बिस्तारं झीसं सीका यंकेमाः। आः थुके धुंकाः हानं छकः धाये जिं। उकिं थ्व ह्याउँसे वर्ण जूम्ह वसपोल अमिताभ तथागत नं नमोस्तुते धकाः नमस्कार याना। अनं वया ठ्याक्क याः उत्तर धकाः हिमालय स्वयाच्वंम्ह, हिमालयपाखे स्वयाच्वंम्ह छु धाःसा उया नां अमोघसिद्धि। व अमोघसिद्धिया मूलम्ह पति बोधिसत्व छु धाःसा कथं धाये सीका बिज्याहुँ। विश्वपाणि विद्याधर धाःबलय् विद्याया धर धकाः धाःबलय् विद्या धर यानाच्वंम्ह, धारण यानाच्वंम्ह, उया नां विश्वपाणि। व धइम्ह छु धाःसा मञ्जुश्री का। झी मञ्जुश्रीबलय् गनं गनं चाहिँ नि छु धाःसा, छु, श्रीपञ्चमी वइ। श्रीपञ्चमी वइलय् गुलिगुलिस्यां छु मतिइ तइ धाःसा, झीथाय् मञ्जस छम्ह हे मरु का, मञ्जस छम्ह पुयाये माःगु झीथाय् धइगु पति दु नि, इतः मतः कंक माः जुयाच्वनी का झीसं। चिबालय् दुरुया। व छु धकाः धाःसा, आः नं स्वयेगु का। उकिं जिं स्वयेमाः, स्वयेमाः, स्वयेमाः धइगु थन धायेगु। व छु धकाः धाःसा, उत्तरय् च्वंम्ह, क्वय् च्वंम्ह बोधिसत्वं छु यानाच्वनी धकाः धाःसा, थन पलेस्वां छपाः वयाच्वनी, अन पलेस्वां छपाः वयाच्वनी का। खला, आः स्वयाबिज्याहुँ ला। अले छगू थन च्वय् ली दु नि, वं चाहिँ छु यानाच्वनी धाःसा, थथे यानाच्वनी का। हला, धर्मचक्र मुद्रा थें। अले थन च्वय् यूगुलिं पलेस्वांलय् खड्ग छपु तया तइ, अन च्वंम्ह पलेस्वांलय् सफू छपु तया तइ का। व धइम्ह मञ्जुश्री का। आः झी कन्हय् चाहिँ नि आः द्यः तुइकाः पुजा याइबलय् छकः यक्व स्वयेगु का। अले थुपिं फुक्क चाहिँ नि छु धाःसा, स्वये धुन। आः थ्व धइम्ह व जुल। आः वं छु गयाच्वंगु ले धाःसा गरुड वाहन धइगु, गरुड गयाच्वंम्ह। व छु ले सम्पूर्ण श्याम वर्ण धाःबलय् वसपोल मछम्ह चाहिँ नि छु धाःसा वाउँ स्वंम्ह। अले वांगु वर्ण जुयाच्वंम्ह छलपोलयात नमस्कार याना धकाः सिधल का। थ्व न्याम्ह बुद्धं सिधल का ला। आः व छु धाल धाःसा वसपोलया शक्ति, शक्ति धइपिं मिसापिं, वसपोलया आः दइ नि, आः प्रज्ञोपाय यायेत शक्ति माल। शक्ति गयापिं ले धकाः धाःसा प्यम्ह जक थुके नां तयाः छम्ह तया तइ मखु का। अथे धकाः धइगु छु धाःसा लोचना धइम्ह तारा मां जुल, मामकी धइम्ह तारा मां जुल, अले तारा धकाः धइम्ह तारा छम्ह जुल, अले पाण्डरा धइम्ह, पाण्डला धइम्ह पति छम्ह तारा देवी का। इपिं प्यम्ह देवीत नं जिं नमस्कार याना धाःगु का। आः थथे छु वन धाःबलय् वैरोचन, अक्षोभ्य, रत्नसम्भव, अमिताभ नं वन हला। अले वज्रपाणि, रत्नपाणि, परमपाणि, विश्वपाणि, समन्तभद्र बोधिसत्व नं वन। अनं वयाः छु धाःसा लोचना, मामकी, पाण्डरा, आर्यतारा नं वन। आः मूलम्ह पति छगू झीत छाय् थुइका तयेमाः धाःसा हुँ वैरोचन तथागतया छम्ह मरु। हला, हुँ लोचना धइम्ह नं दत, मामकी धइम्ह नं दत, पाण्डरा धइम्ह नं दत, तारा धइम्ह नं दत, आर्यतारा नं दत का थन खला। तर वैरोचन तथागतया छम्ह मवंनि, उइत चाहिँ नि छु धाइ धाःसा वज्रधातुश्वरी तारा, अथे धइम्ह वज्रतारा, व नं चाहिँ नि पिने खने दइ मखु। गुकी झीसं उखुन्हु धया स्वयम्भुइ वनेबलय् व हे मजू धाःसा, थ्व वैरोचन तथागत नापं तुं उखे च्वं ग्वाखंम्ह पासा छगू जक खने दयाच्वंगु। छगू दुने द्यः दी मरु, ग्वाखंम्ह पासा छगू जक दुने खला। प्रवाह नं तयातःगु दु, फुक्कं तयातःगु दु, झी स्वयम्भुइ वनेबलय् होस प्वाः तयातःगु, अले वलय् धिबा नं कुर्काच्वंनि मनूतय्सं। अले अन लः नं सःवालय् वय् का। व छम्ह मूलम्ह तारा, उइ चाहिँ नि दइ मखु का। व प्रज्ञापारमिता का व। उकिं जुयाः व छम्हय्सिगु दइ मखु। आः थ्व धाः, अले अन छु धाल, वज्रसत्व समाध्यानं धर्मधातु नमोस्तुते। थुपिं फुक्कसिया छम्ह जुल धायेवं, तथागतपिं फुक्कं छधी जुल धकाः धायेवं, उइ नां वज्रसत्व, वज्रसत्व धकाः धइगु दक्वं च्वय् लाःगु ज्ञान थूम्ह। धायेथें नं नकतिनि धायेत स्वयम्भू भगवान, अथवा नकतिनि धायेथें नं ज्योतिरूप, अले करुणामयथाय् च्वयाच्वनीम्ह वज्रसत्व धाः फुक्कं न्याम्ह तथागत छम्ह जुल धकाः धाल वज्रसत्व जुइका। वइत ध्यान यानाः गुम्ह कि च्वनेस धर्मधातु धाइका वइत। इपिं धर्मधातु मण्डलय् च्वनीपिं द्यःत थुपिं हे का मूलपिं। व हे धर्मधातुयात जिं नमस्कार याना धकाः धयातःगु। आः छु धाल? आः नकतिनि जिं धायेमाःगु छु, अक्षोभ्य तथागत धकाः धइम्हय्सिनं चाहिँ नि छु यानाच्वनी धकाः धाःसा ठ्याक्क च्वनाच्वनी खला। थुके चाहिँ नि छु धाःसा गुलपाः तयाच्वनी, ठ्याक्क बँय् थियाच्वनी, वइत अक्षोभ्य धाइ हला। अनं वयाः छु धाःसा रत्नसम्भव धाल, ठ्याक्क छकः तयाच्वनी का हला, रत्नसम्भव। अनं वयाः छु धाःसा अमिताभ धाल, ठ्याक्क ध्यान च्वनाच्वनी, अमोघसिद्धि धाल, ठ्याक्क च्वनाच्वनी, वैरोचन धाल, ठ्याक्क च्वनाच्वनी। अले थुपिं मध्ये छु धाःसा समन्तभद्रक बोधिसत्व धइपिं इमिसं थःथःगु कुल, जस्तै कि चक्र कुल, चक्र ज्वनाच्वनी। अनं वयाः छु मेम्ह चाहिँ नि छु धाःसा अक्षोभ्य तथागतया वज्रपाणि धाल, वज्र ज्वनाच्वनी वं। उइ मूलपति वज्र ज्वनाच्वनी का। उकिं झीसं नं जिं नकतिनि धयाथें तुं स्वयेगु अन चिबालय् छकः बांलाक पुजा यानाः स्वयेगु वज्र छम्ह ज्वनाच्वनी का। अनं वयाः रत्न धकाः धइगु स्वच्वःपति दुपति रत्न धकाः धाइ का, रत्न ज्वनाच्वनी का वं। अनं वयां क्वय् च्वंम्ह अमिताभ तथागतया पति छु धाःसा पद्मपाणि धकाः धइगु करुणामय नं ठ्याक्क च्वनाच्वना, पलेस्वां छकः ज्वनाच्वनी का हला। अन अमोघसिद्धिया चाहिँ नि छु धाःसा विद्याधर नकतिनि धइम्ह मञ्जुश्री गुम्ह कि छु धाःसा खड्ग पुस्तक ज्वनाच्वनी। खड्ग पुस्तक धारणी, मखु ला? मञ्जुश्रियां महावीरं खड्ग पुस्तक धारणी सर्वविद्या गुणाधारं वागीश्वरं नमाम्यहम् धकाः झी ब्वनातःगु दु नि, थ्व हे धाःगु का। थ्व खँ थुलि हे का। आः थुकेत ताःकल न्ह्याक्व याःसां ज्यू नि का थुके। अय्सां झीसं मयायेनु। अमोघसिद्धियात नां। मखु, उकिं धयो, थुकिया फुक्क व्याख्या यानाच्वनेबलय् यक्व वनाच्वनी। आः व कुइकातःगु धकाः धयो पति छु धाःसा, व नाग धकाः धइम्ह चाहिँ नि छु धकाः धाःसा लः का व। हला, लःयो पति प्रतीक धयो नाग का। व स्यू ला? व धयो छु धाःसा, थन चाहिँ नि छु धाःसा गोरखनाथ छकः वयाः, अब बाखं दु का, झीसं नं न्यनातयागु दु नि। बाखं छु धकाः धाःसा, भट्टी वनाः चाहिँ नि त्वने फक्क हे अलातुन धकाः धयो खँ वइ नि। अले धिबा हिं धकाः धयाः ल्वापु जुइ नि, धिबा मरु, ल्वापु जुइ, ल्वापु जुइबलय् तं तिं पिहां वइ थें का अन व बाखनय्। आः वं छु धाःसा नवनागयात व साधन याये सःम्ह नवनागयात आसन यानाः वं ध्यान यात का। व छु ध्यान यात धाःसा, जिं मखु ला धाःसा करुणामय दर्शन याः वइम्ह, मखु ला, जिं करुणामय जब तक दर्शन याये फइ मखु, जि थनं दना हे वने मखु धकाः ध्यान याइगु। आः नवनाग फुक्कं वं आसन याःबलय् थन छु जुल? वा मवल हं। मखु ला, वा मवःबलय् छु जुल? 12 वर्ष तक वा मवल धकाः झीसं ब्वनातयागु दु नि। अले थ्व मवःगु कारण छु धाःसा, थ्वं चाहिँ नि थ्व ध्यान यात, थुइत थनाः सुनानं छ्वये फइ मखु। आः करुणामय गुरु वल धकाः धाल धाःसा, थ्वं ए करुणामय गुरु थन बिज्यात, जिं नमस्कार याः वनेमाल, जिं तुति भाया वनेमाल धकाः व दनीबलय् इपिं नागराज थासं थाय् वने यानाः अले हानं वा वइ धकाः पत्ता लगे यानाः चाहिँ नि बन्धुदत्त वज्राचार्य जुल, नरेन्द्र देव जुल, अथवा चाहिँ नि छु धाःसा रत्नचक्रधरयात उपिं स्वम्ह वने यानाः कयाः हयेसाथ नेपालय् दुहां वयेसाथ, ओहो, जिमि गुरु थन बिज्यात धकाः अले दना वनाः वा वल धाःबलय् नाग धइम्ह वा वय्‌कीम्ह लः। अले छगू छु धायेमाः धकाः धाःसा व हे तयाः आः झी चिचिधंगु चिवलय् ला तये मछिं का हला। तर ततःधंगु चिवलय् जस्तै स्वयम्भू थें ज्याःगु पति अथवा खास्ति थें ज्याःगु पति जुल, उत्तरय् छु तयातइ धाःसा फुकुसौ तयातइ का। व नं सीकेमाः। आः झी स्वयम्भूइ दु खला, फुकुसौ दु खः ना। आः ततःधंगु चिवलय् नं नाग छम्ह तयाः फुकुसौ तयातइ का। व हासां गाये मत्यः का। हला। आः व धाःगु का। व धाःगु छु धाःसा नागराज धइपिं लःया प्रतीक खः। नाग धइपिं आः धाःगु छु धाः, व नाग गुम्हसिनं छु धकाः धाःसा शमन जुल। अथवा झीसं वइत चाहिँ नि सुइत नं आः भगवान बुद्ध धइपिं व यः, व मयः, थ्व ज्यू, व मज्यू धइगु छुं नं दइ मखुत नि इमि। क्लेश नं दइ मखुत, पाप नं दइ मखुत, इमिगु मन सदां सुखी सुखी जुयाच्वन, न्ह्याइपुसे च्वनाच्वन। इमि शत्रु मरु धाःबलय् नाग धइम्ह गज्याःम्ह धाःबलय् शत्रु नि। हला, व शत्रु छु जू नि धकाः धाल धाःसा व शत्रुं चाहिँ नि झीत भय बी यः का। तर झीके चाहिँ नि क्लेश हे मन्त ला छु याः ला कुसां कुइकी यः का। अय् धयातःगु। रक्षा यानाच्वंगु, कुसां कुइकाच्वंगु धइगु रक्षा यानाच्वंम्ह धाःबलय् दमन मखु शमन धकाः धाइ का। दमन यात धकाः धाल धाःसा नागतय्‌सं ला न्याइ झीत। तर सल धकाः धाल धाःसा झीपिन्सं थुल धाःसा वं नं रक्षा याः वइ, गथे कि मतलब छ नाग कुइकाच्वन धइगु पति प्रतीक तयातःगु का। आः थ्व जिं धयागु छु धाःसा थ्व पञ्चबुद्धया खँ कनेबलय् साप हे ताःहाकः नि का थ्व। बाः सिकंसां नं सिमरः, लः सिकंसां नं सिमरः का थ्व। उकिं ज्या छकलं नयेबलय् छु जू नि, प्वाः तःज्या यः का। उकिं बिस्तार बिस्तारं नये का झीसं, दु नि। आः छकलं आः थुलि निं वय्‌केगु का। वये धुन ला, अले थन नं थथे जुल, थन नं थथे जुल। आः छु सीके माल धाःसा, न्ह्यागु हे मेगु आपाः सीका मच्वंसां चिवाद्यःयाथाय् छकः स्वये माल, दथुइ लाक तुइ च्वंम्ह, सिंह गया च्वंम्ह, मखु ला, व चाहिँ नि छु धाःसा वैरोचन तथागत छम्ह च्वनाच्वन, वसपोल नाप समन्तभद्र बोधिसत्व छम्ह नं च्वनाच्वंगु दु। हला, वसपोलयात जिं नमस्कार याना धइगु पति छगू थुके वन। अन पूर्व स्वये माल, पूर्वय् अक्षोभ्य तथागत धकाः धइम्ह छम्ह दु। व अक्षोभ्य तथागत नाप वज्रपाणि बोधिसत्व नं दु। व अक्षोभ्य तथागत गय्‌म्ह धाःसा आकाश थें वचु स्वंम्ह, हला। अले वया मतलब छु धाःसा वज्रपाणि गय्‌म्ह तसकं बल्लाःम्ह, हला, बल्लाःम्ह छम्ह दु। वं छु यानाच्वन, किसि गयाच्वन। वसत नं नमस्कार याना। अन वयाः छु धाःसा दक्षिणय् वया, दक्षिणय् रत्नसम्भव तथागत धकाः धइम्ह दु। व रत्नसम्भव तथागत नापं नं तुं चाहिँ नि रत्नपाणि बोधिसत्व दु। व रत्नपाणि बोधिसत्व नं महातेज दुम्ह धइगु पति खँ दत। अले उयां चाहिँ नि छु धाःसा छु गयाच्वन धकाः धाल धाःसा सल गयाच्वन धकाः झीसं थुइके माल। अन वइत नं नमस्कार याना। अले पश्चिमय् अमिताभ तथागत दु, वइ नापं तुं करुणामय तथागत दु, वइ बोधिसत्व दु। व गय्‌म्ह धकाः धाल धाःसा ह्याउँसे स्वंम्ह, रत्नसम्भव म्हासु स्वंसा अमिताभ तथागत ह्याउँसे स्वंम्ह, वसपोलत मतलब छु धाःसा करुणा कृपा दुम्ह पद्मपाणि नाप च्वनाच्वंगु खः। उकिं व चाहिँ नि मयूर वाहन यानाच्वंम्ह, म्हय्‌खायात आसन यानाच्वंम्ह ह्याउँगु वर्णम्ह खः। अले उत्तरय् चाहिँ नि अमोघसिद्धि तथागत बिज्यानाच्वन। वसपोलय् मूलम्ह बोधिसत्व धकाः धइम्ह मञ्जुश्री बोधिसत्व खः। आः वसपोल अमोघसिद्धिं गरुड वाहन यानाच्वन, गरुड गयाच्वन। अले वसपोल वाउँस्वं व वसपोलयात नं नमस्कार याना। वसपोलया शक्ति, लोचन धइम्ह, मामकी धइम्ह, आर्यतारा धइम्ह, पाण्डला धइम्ह, थुपिं फुक्कसित नं नमस्कार याना। थ्व फुक्कं जिं श्रीका छु धकाः धाःसा छलपोल वज्रसत्व हे खः धकाः जिं ध्यान याना। हला, व ध्यान याना, व गु ध्यान यानागु खः, फुक्कं हे धर्मधातु हे खः। व धर्मधातुयात मण्डलयात जिं नमस्कार याना धाःगु थुलिं सिधल का, थुलि लुमंकेगु का। थौंया ज्या थुलि हे का। कन्हय् न्हूगु सुरु यायेगु का, थौं थुलिं प्र्याक्टिस याये ला। का, स्वन्हु टाइम कन्हय् छन्हु तक याये का। अले कन्हय् मेगु प्र्याक्टिस याना वये। थ्व ला थू मखु ला, भचा भचासां थुइके माल। छुं न्यनेमाःगु दःसा न्यनेगु का, 5 मिनेट दनि का, छगू खँय् जिं हानं छकलं थ्व छु धाः, छु धाः धाल, न्यने धाःसा झी मछाः, हानं न्यने नं मास्ति वः धायेगु नं मयू। झीपिं छु धाःसा थन फुक्कं छम्ह हे खः, मछिने म्वाः। जितः जि मतलब छु धाःसा मछिनेम्ह हे मखु जि। हला, मेपिं मेपिं छु धाःसा, आः न्यँ वा, न्यँ वा धकाः धाइपिं ब्वःबिपिं नं दयाच्वनी। जि अय् मखु का, खँ न्यँ। जिं फुक्क कनाब्यू का। जिगु धर्म ला व हे खः नि। नरेश थन फ्यतू वये धकाः तसकं थाकु थ्व थासय् फ्यतू सिक्क थाकु। स्वयेबलय् जक साप हे अःपु का थन। कसक बिचाः यानाः थ्व थासय् फ्यतू सिक्क थाकु। छाय् थाकु धाः? हला, फुक्कसिनं न्यनेगु कनेमाःम्ह। मखु ला, छुं छकू मखु कन धकाः धाः, अज्याः मन धकाः धयाः वांछ्वया नि। थाकु मजू ला? छकू त गल्ती यात ला, हुंकन थ्यंक वांछ्वये, छपिं फुक्कसिनं ला हुंकन थ्यंक वांछ्वये जितः। हला, गल्ती जुल ला का, मिले मजुइक कन धाः, वां मछ्वइ ला? हो, अले उकिं थ्व चाहिँ नि तसकं हे क्वाः थ्व। चुचुं हे फुगु थ्व। हला, सःसा चाहिँ नि न्ह्याइपुसे का, मसःसा क्वाः का। थ्व भिक्षुणीगु। अय्‌जुयाः चाहिँ नि छु धाःसा न्यनेमाः, न्यनेगु झी मछाले म्वाः, मखु ला। बरु छु धाःसा थ्व दुने च्वंगु पति जक न्यनेगु का। हानं थुकियागु पति न्यना न्यना हानं चाहिँ नि मेथाय् मेथाय् न्यं वन धाःसा झीसं मिले जुइ मखु। थुके गले कन खः, उके दुने च्वनाः जक न्यनेगु का। अय्‌सां नं थःपिं दःसा जक का, जिं कुतुकुलाच्वनागु छु धाःसा, गुलिगुलिसियां न्यनेमाःगु ला खः, माल, मछाः थें च्वं, धाये म्वाः धयागु का, व जक धयागु का जिं। हला। अय्‌सा थौं अय्‌सा फुक्कसियां न्यनेगु मन दःसा आः थौं व बोधि परिणामं यानाः, पुण्य परिणामं यानाः थौंया कार्यक्रम थौं नं क्वचाय्‌का छ्वया हला। आः कन्हय् चाहिँ नि छु धाःसा न्हूगु पति इमित जानकारी बीमाल न्या, छु छु ब्वनेगु। थुके ल्यूने तुं दु का। नमामि मञ्जुनाथाय धाःगु पति, हानं मञ्जुश्री वल। आः थ्व पञ्चबुद्धया वल, आः मञ्जुश्री, मञ्जुश्री निपु वन झी, हला, मंगलाष्टक नं मञ्जुश्री वन, आः नमामि मञ्जुनाथाय का। हला, थ्व नं चाहिँ नि छु धाःसा अपाय्‌सकं थाकु ला मखु, अय्‌सां नं नुगः धाःथें नं तुं न्हूगु न्हूगु जुल ला भचा थाकुइ। का थ्व नं, थ्व जम्मा जम्मा 90 चिलं दु, 12 चिलं दु का। आः चाहिँ नि छु धाःसा, सकसिनं नं पुण्य परिणाम नं यायेत पुइके धुन ला। का, धयाबिज्याहुँ नि, सकसिनं नं यक्व चित्त इदा। सिद्धेतु प्राणी उद्धार जुइमा। न्ह्याबलें न्ह्याबलें नं छु धाःसा कल्याण जुइमा। ये धर्मा ये धर्मा ये धर्मा ये उद्देश्य जन्म आदि मा श्रवणम। का थौंया ज्या थौं हे क्वचाल। का नमस्कार। का नमस्कार। भाइ बहिनी। का नमस्कार। का नमस्कार। नमस्ते। नमस्कार। छपिन्त व हला।